सिंध के बेटन ते वफ़ाक़ी वालार ऐं गैर आइनी सदारती आर्डीनेंस खिलाफ़ सियासी समाजी ऐं औरत तंज़ीमुनि पारां कराची प्रेस क्लब आॾो एहतजाज कयो पियो वञे। असां हिते मौजूद अॻवाननि सां ॻाल्हाईंदासीं त उन्हनि जो छा चवणु आहे। एहतजाज तमामु ज़रूरी आहे, उन खां सवाइ त हीअ ॻाल्हि कोन थींदी, छाकाणि हीउ हिकिड़ो कब्ज़ो आहे। ईस्ट इंडिया कंपनी आहे जेका PTI हुकूमत ठाही आहे पंहिंजी जाइ ते ऐं हींअर कब्ज़ा पिया कनि सिंध ऐं बलोचिस्तान जे माण्हुनि खे अगवा करणु, ॿियो जेके हक़ गज़ब करणु। उन खां सवाइ हाणे जेको ॿेट असांजा आहिनि, जेको असांजो सरचश्मो आहे तरक़ीअ जो, इकनॉमिक्स जो, जंहिंमें असांखे काफ़ी जेको फ़ाइदो मिले थो, ख़ासि करे ग़रीब असांजो जेको मलाह आहे, मुहाणो आहे, उन जी सूरत आहे उहे 10-15 लख माण्हू रहनि था, उन्हनि जो रोज़गार ख़तमु थींदो, केॾांहुं वेंदा, केॾांहुं लॾी वेंदा। असां हिकदमि घुरे था कयूं त इहो जेको प्रेसिडेंशियल ऑर्डर आहे इन खे वापसि वरितो वञे। ऑर्डिनेंस गैर आइनी है, 18वीं तरमीम की खिलाफ वर्जी है और इसके पीछे जो कहानी है वो ये है कि हमने बहुत ज़्यादा गैर मुल्की कर्ज़े लिए हैं और जब आप मकरूज़ हो जाते हैं तो फिर उनके ख्वाहिश के मोहताज हो जाते हैं। ये गैर मुल्की कंपनीज़ के मुतालबात है कि ये जज़ीरे उनके हवाले किए जाएं ताकि वो इसमें से पैसा बनाएं और इस्लामाबाद के पास ताकत नहीं है कि उसे इनकार करें। तो अब वो 18वीं तरमीम की ख़िलाफ़ वर्जी और सूबों के हक़ को मार के ये अपने जो जिनसे कर्ज लिए हैं उनके ख्वाहिशात पूरा करना चाहते हैं। समुंड ते कब्ज़े की कोशिश है। सिंध जे समुंड में 300 ॿेट आहिनि, जिन मां 2 अहम ॿेट बुंडार ऐं डिंगी आहिनि, जिन ते घटि में घटि 8 लख मुहाणनि जो रोज़गार आहे ऐं असां वटि हज़ारे एकड़नि जा तिमिर जा ॿेला आहिनि जेका मच्छीअ जी नर्सरी आहे। लखे मण जेका मच्छी पैदा थिए थी ऐं उन ते मुहाणनि जो गुज़र सफ़र थिए थो। हिन ॿेटनि ते कब्ज़ो करे सनअतकारनि खे हिते ॿाहिरिनि माण्हुनि खे आबाद करे सिंध जे मुहाणनि खे, कराचीअ जे मुहाणनि खे बेदख़ल करण जी सोज़िश आहे। ऐं इहो न रुॻो इहो आहे पर केटी बंदर खां वठी ऐं पसनी ऐं ग्वादर ताईं इहा कब्ज़े जी स्कीम आहे। जेके सदिन जा रहाकू आहिनि उन्हनि जे इख्तियार जो सवाल आहे, उन्हनि जो मुआशी इख्तियार जो सवाल आहे, उहे दरपदर थींदा। ही पहिरियां ई पाण तरक़ी जा जेके बि सूबा ॾिठा आहिनि उन्हनि में हिननि माण्हुनि खे कुझु बि किथे बि न कयो, माण्हुनि खे छॾे ॾिनो त उहे दरपदर थियनि। बैरिया जे तव्हां हालतुनि में ॾिठो, इंडिजीनियस माण्हू उतां दरपदर थिया, तव्हां थरकोल में ॾिसो त थरी उतां दरपदर थिया, उन्हनि जो मुआशी बुरहान थियो। ईअं ई हे ॿेटनि जो मामिलो आहे। सो हाणे असां कोशिशि कई आहे, असांजी जदोजहद आहे ऐं असां 5 डिसंबर ते वरी कराची में गॾु थींदासीं। हाणे ॿेट खपाइण न ॾींदासीं। सिंध जे माण्हुनि अमर खे पोइ ते हटाइण ते मजबूर कयो हो ऐं ही जमहूरियती हुकूमत जो दावेदार जेको आहे सो चवे थो त जेको आहे असीं ॿाहिरीं सीड़पकारी कंदासीं, पैसो आणींदासीं। समुंड जेको हुयो, खॾा मार्केट ताईं असांजो समुंड हुयो ऐं खारादर मिठादर खां पर समुंड हुयो। हे केमाड़ी हे क्लिफ्टन जे पासे वेंदो त हिते हवा बंदर हूंदो, समुंड एसी ताईं ईंदो हो। असांखो समुंड खसबो थो वञे, हेॾो खॾा मार्केट में खसे वियो, हेॾो क्लिफ्टन ते खसे वियो, हेॾो बोट बेसण ते उते ॿेड़ियूं बीहंदियूं हुयूं, उते बेस हूंदो हो, उतां वापार जे लाइ ॿेड़ा निकिरंदा, उहे ख़तमु कंदा वियो। हाणे जेके जज़ीरा आहिनि, शम्स ॿेटो आहे, बाबा भिट ॿेटो आहे, डिंगी ॿेटो आहे, भिंडार ॿेटो आहे, तव्हां जूं अखियूं उन्हनि में आहिनि त उहे मुहाणनि खां खसियूं, उहा सिंध जी ज़मीन खसियूं, उहे सिंध जो समुंड खसियूं। जब भी कोई तरक्की का मंसूबा बनता है तो उसमें औरतों का मशवरा ज़रूर शामिल होना चाहिए। अब ये जो माहीगीर औरतें हैं, हमें ये देखना है कि उनके हक़ में क्या जाता है। तो हम यही मुतालबा करने आए हैं कि इन जज़ायर पे जो भी तरक्की का प्रोग्राम बन रहा है वो औरतों के, माहीगीर औरतों के मशवरे से बने, माहीगीरों के मशवरे से बने, उसका फ़ायदा गरीब आवाम को हो। आज हम वुमेन्स एक्शन फोरम की तरफ से ये ऐलान करने आए हैं कि औरतों के बगैर हम कोई फैसला मंजूर नहीं करेंगे। औरतों को आपको शामिल करना होगा। हमें अमीरों की तरक्की नहीं चाहिए, हमें गरीबों की तरक्की चाहिए। असां ये समझूं था त हिन वक़्तु विफ़ाक़ जो जेको सिंध सां रवैयो आहे उहो उन्हनि जे ज़मीननि, उन्हनि जे रिसोर्सिस फॿाइण जो आहे। असां ये समझूं था त जेके तरक़ियाती प्रोग्राम जे नाले ते ॿेटनि जे मालिकी जे बारे में उन्हनि जी लताड़ कंदे, आइन जी लताड़ कंदे जंहिं क़िस्म जो ऑर्डिनेंस आंदो वियो आहे, इहो ऑर्डिनेंस सिधो पाकिस्तानी रियासत में पाकिस्तान जे आइन जी ख़िलाफ़ वर्ज़ी आहे, जंहिं ते
हिन सदर जे ख़िलाफ़ मुक़दमो हलणु खपे, छाकाणि त न रुगो सिंध असेंबली पर सूबाई असेंबली बलोचिस्तान बि हिनखे रद्द करे चुकी आहे। मां इहो सम्झां थी त न रुगो असेंबलियूं, न रुगो असांजा चूंडियल मेंबर, न रुगो असांजूं चूंडियल डेमोक्रेटिक गवर्नमेंट्स, पर सिंध जो हर बच्चो हर माण्हू इनखे रद्द करे रहियो आहे। असां इहो सम्झूं था त जज़ीरा उन्हनि माहीगीर औरतनि, उन्हनि माहीगीर मर्दनि जी मालिकी आहिनि जंहिंजी मालिकी तस्लीम कई वञे। बेटा आहिनि उहो सिंध जे माण्हुनि जी अवाम जी जो जेको आहे सो उन्हनि ते हक़ आहे। असांजे सिंध जे मुहाणनि जो हक़ आहे, असांजे सिंधियुनि जो हक़ आहे। सिंध जे बेटनि ते, सिंध जे दरिया ते, सिंध जे समुंड ते सिंध जो ई हक़ आहे। असां पंहिंजा बेट हरगिज़ न ॾींदासीं, असां पंहिंजा बेट कॾहिं बि न ॾींदासीं। सिंध जे औरतुनि सिंध जे हक़नि जे लाइ पंहिंजो आवाज़ बुलंद कयो आहे। इहा तमामु हिकिड़ी शानदार शुरूआत आहे ऐं असां सभिनी खे अपील था कयूं त सिंध एक्शन कमेटीअ तरफ़ां 15 तारीख़ ते असां जेको तमामु वॾो तारीख़ी एहतजाज महिराण होटल खां फुआरा चौक गवर्नर हाउस तां करे रहिया आहियूं, त उन में बि लखनि जे तइदाद में असांजूं भेनर भाउर औरतूं ॿार शरीक थींदा ऐं वफ़ाक़ खे ऐं बैनुल अक़वामी कंपनियुनि खे वाज़े कराईंदा त सिंध जा ॿेट सिंध जी मिल्कियतनि। कब्ज़ागिरी छॾाइबी कीअं? कब्ज़ागिरी छॾाइबी त मर्कज़ी मुदाख़लत बंदि थिए, मर्कज़ जी हिते कब्ज़ागिरी ख़तमु थिए, मर्कज़ी कॉलोनाइज़ेशन घटि थिए, ख़तमु थिए। इहो सियासी पार्टियुनि जो फ़र्ज़ु आहे। हीअ असां जेको इशूज़ खणी बीठा आहियूं, इशूज़ आहिनि 18 तरमीम जो ख़ात्मो, इशूज़ आहिनि NFC अवार्ड, इशूज़ आहिनि असांजे धरतीअ ते कब्ज़ो, पर असली आहे त हिन धरतीअ ते हुक्मरानी कंहिंजी आहे। जेसिताईं सिंधी माण्हुनि जी हुक्मरानी हिते बहाल नथी थिए तेसिताईं मसइला उथंदा रहंदा ऐं इन्हनि मसइलनि खे असांखे मुंहुं ॾियणो आहे। इसकी हम सख्त मज़म्मत करते हैं। गैर कानूनी गैर आइनी काम है और ये किसी तरीके भी किसी वफाकी हुकूमत को खा कोई हो आए उसको हम ये इजाज़त नहीं दे सकते कि इस तरीके से जज़ीरों में कब्जा करें। जज़ीरनि समेत जेके भी सिंध जा मादनी वसीला आहिनि, दरिया आहे, समुंड आहे, पहाड़ आहिनि, थर जो कोयलो आहे, कारूंजर जबल आहे, इहे सभु तारीख़ी तौर ते सिंध जी मिल्कियत आहिनि ऐं इन्हनि ते सिंध खां अलावा ॿियो कंहिंजो बि हक़ न आहे। ऐं हीअ जेके बि ड्रामा कनि था मुख़्तलिफ़ नालनि में सिंध ते हर दौर में कब्ज़ा थींदा रहिया आहिनि, उनजे वसीलनि ते कब्ज़ा थींदा रहिया आहिनि ऐं हर दौर में सिंध जो माण्हू विड़ियो आहे। अरगून हुजनि, तुर्खान हुजनि, कहिड़ा बि माण्हू हुजनि, हज़ारे सालनि खां सिंध ते मुख़्तलिफ़ नालनि में कब्ज़ा थिया आहिनि। सिंध जो माण्हू विड़ियो आहे ऐं पंहिंजा वसीला बचाया आहिनि। अॼु बि सिंध जो माण्हू बाशऊर आहे। जज़ायर पे जो कब्जा किया जा रहा है उसके सदारती ऑर्डिनेंस के खिलाफ जमा हुए हैं। हम समझते हैं कि ये माहीगीरों के जो मुआश है उनके लाइवलीहुड के ऊपर कब्जा है। एक तरफ तो इस हुकूमत ने इतनी महंगाई करके लोगों का जीना दोभर कर दिया है, दूसरी तरफ उनके रोजगार पर, उनकी ज़मीनों पर भी कब्जा किया जा रहा है। बलूचिस्तान और सिंध के जज़ायर पे जो कब्जा करने की साजिश है वफाक की, हम वो होने नहीं देंगे। 40 लाख से ज़्यादा माहीगर बेरोज़गार हो जाएंगे। ये जो तरक्की के नाम पे आवाम को बेरोज़गार किया जा रहा है, उनको ज़लीलो ख्वार किया जा रहा है, उनको डिस्प्लेसमेंट किया जा रहा है, हम उसके खिलाफ है। और ये 18वीं तरमीम के बाद भी ये सूबों का मसला है, वफाक का मामला नहीं है। हुकूमत को चाहिए कि वो वफाक की जो ऑटोनॉमी है या उसकी जो खुद मुख्तारी है उसको तस्लीम करें और उनके जो हुकूक है वो उनको दें, और जो आइनी हक है या आइन में जो कुछ लिखा हुआ है उसकी की डिमांड हम कर रहे हैं। इसलिए आज हम सारे यहाँ जमा हुए कि वफाक ने जो ये गैर जो ऑर्डिनेंस बनाया है यहाँ पे इलीगली जो इन्होंने किया है, हम उसको रद्द करते हैं, नफ़ी करते हैं। और अगर इन्होंने जो है वो अपने स्टेप से पीछे नहीं गए तो फिर हम इस तहरीक को जो है मज़ीद बढ़ाएंगे, इसमें मज़ीद लोग भी शामिल होंगे। एहतजाज में शरीक सियासी समाजी ऐं औरत अॻवान जो मां ॻाल्हियूं ॿुधियूं, उन्हनि जो चवणु आहे त ॿेट सिंध जो हिसो आहिनि, उन्हनि ते वफ़ाक खे कब्ज़ो करणु न ॾींदासीं। कैमरामैन फराज़ मीराणी सां गॾु आरिफ नाइच, अवामी आवाज़ TV, कराची। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk